देख के हमारे बचपन के याद आ गई एकदम ऐसे हाथों में लगा के अंगुरिया में लगा के खूब माल के खात रही हो, एकदम भुरकी बना देते रही, इतनी खात रही कि सब पर खत्म हो जाओ, हमारो सही रह जाओ। लेकिन कुछ कहा एगो बिया छुछुन्नर माई बिया सत में बिया हो सत खेलन बस पैदा करे के तो पैदा कर देलस और ओकरा हमारे बारे में कबो सोचले बिया का हमार लड़की खातिया खा नहीं खे खात बतावा हो दैया ऐसा न कोई होले बस कहता पापा संगे सुते के कहता खसा सुता रही कोई के परवाह ना पड़ी, कोई आई कोई जाई ससुर रही भसुर रही हमारा कहा तो बाटे दिल के बात एक बार पूछ ले रहती सत खेलन हो तो ना न बताई तो छुछु रो कमाई के 76 से तो 72 कहीं की खाई बना के खाई फोफी जी के हे ओही माई हे पाक जा तू एक बार पाक जा ताके मसाल के खाई करे जब पर थून के खाई एकदम हमारे जैसन गोल गोल उठल बा हो माई हे अरे माई वाह फोफी गोल पापा का पैसा गोल तुम भी गोल मैं भी गोल सारी दुनिया गोल मटोल 76 रांगड़ो और सही तरसत रहबू खाइला बिना सही तरसत रहबू सब खा जाई मसाल के खाई हमहू अपने खाली बुढ़िया जैसे कुकुर के बिस्कुट लिया तो पापे संगे बुड़ा के खाइया ये वाली चन्हा खो जाई बबरी ये रोक ले हम थरिया में वो खा ली हमू खा ले दोनों जानी खुश हो जाएगी का तू टेंशन बाटे 1 2 3 4 9 10 11 12 के बाद और यारवा खत छान दी ना तो वो छिनरी आई तो कहीं तेलवे खत्म कर देबू तू ता भाई वो कैसे तो कहले को कोखी में चबा रे बुचियो बंदनवा आई कहां भी बकरे का पानी पीले है तर मंगिया के पनिया पिया दे छिनरो तर माय के छिहत माइनु हनी तो रे माइनु ए हट तोरे के कोला फोफी छने करे आ तेल बा कबा जब झखुरावा भाई बल्ला मरता जीवनु तो धा के पेड़ जब झोटा बाद जब सलाई लहक जइबू आही माई कबे के लेके बुढ़वा के चुम्मा चाटी करतल हमारा संग के करी हमार ध्यान हइए नहीं खे इहे लूर रहीनु तो बियाह शादी ना होई आई हम यही ओया तो ले हित्ती को बाल पैदा देखला हम ये खेलन होता है के बेरी पेट में रहू त का ना खइले रही कि बढ़िया लड़की होई लड़का हमर बढ़िया होई बुद्धि ज्ञान बढ़िया होई के अपन ऐसे करत लुका से एक बार ध्यान हमरो पर दे तू तोर बाप हो इतना ना बोलल जाला तोर केतना हम सिखाई बाप हो हां त का हो कैसे चुमा ले ललस छोटी को रही त कैसे चुमा ले ललस ए अपना मार लड़का हो माई की भोसरी माई में कभी ना हो जबे कहीं बार में का करिए भगवान तू ऐसन दैए देले बड़ा को कोनो बात के समझे लेना जवने मुंह में आवेला तवने बोल देवेला अरे माई के भोसरी हट तो माई के कबे आ फोफी ना छनाई चल बंद कर बस यार चल आई माई हट तो माई के सच्ची में कट जाई बता दे तनी है ले जा तनी बाबू के तोरा दे दे तनी खाए के ठीक बनू छोड़ रे माई के छना ले बालू जब अरे दे रे तोर बाबू के दवाई चलो त दे दू के मुंह ले त नहीं खोजे त ना तोरा के मिली तू खाए पिए के केकरा पर सिंगार करब रे आई केकरा पर करब दब तमने रटे के खत्म हो जीबू जंजाले एगो जामल बा अरे माई खा जीबे होता ना आय रुक अब तोरा ले मोय छिपा के धरे के पड़ी अब तू छानली तो हमरो छाने के पड़ी नु आखिर बुढ़ाऊ के खियावे खाती हैं सवत का जने भगवान है भगवान का क्वेश्चन हमरा कोखी में लड़की देलन आतना बढ़िया करम कोई भगवान के बचपन से पूजा ते आगुनी कि चलो घर परिवार बाल बच्चा बढ़िया होयस का करी लइका तो बढ़िया बढ़लही बा एगो इहे नु ना लायक बिया कोनो बात के समझबे ना करेले के माई ह के बाबू ह जवने मुंह में आवेला तवने बोल देवेले अच्छा चलो भगवान हवन बढ़िया कर्म कइले होखम तो ओकरा के बुद्धि जरूरे दीहन अरे मायर किंग कहाँ चल गई बस खेलने एक माई के छिया तरह अब तक से ना आई कहले रही आई हा तक हेते तो खियाई गोल गोल कुरकुरा जैसा लेकिन नहीं ध्यान नहीं के तो जियो रस्तियों में निकला को तो माई के छिया तरह ए कुकुर जी फोफी कुरकुरु तर माई के
करी हैया बालब हिलोर मारे अपने गप गप लीलाता साफ एकदम बना रे है का रे अरे दादी मोर एक खाती बोलाव तड़ू आय फोन करके बोलाव तड़ू कि आवो फोफी छन ले बानी का हो हाँ ये अंगुरी अरे बाप रे बाप मैंने ये कुल हम ना देखल नहीं हाँ अगला जन्म में कुकुरे का जन्म रहे का तोहार का हो हम खाई हम ना खाइब आज तोरा हाथे से खाइब हो ए तरह हम खाइब का खइबो आय एकर भाषा बदल गई बढ़िया बनाए कचिया तोरा साथ खेलना देख तोरे खातिर फोफी चान के घर ले झगड़ा क के आइल बे झगड़ा क के हम कहीं जाना तो दवाई बीरो चला तो ठीक हो गई बात हमारे के दवाई के कर तो दवाई चली अब दवाई चली नहीं लगाओ तो गंजिया पक जनिया से कनी चुमा ले बा अच्छा ई बात बा हम कहत नहीं कि फोफिए खइबो कि केनी चुमा ले बा आ कहां बा गलिया हमारे के सरौ नती आय सरौ ही तब कहिया धुरकी पर चुमा ले बा धुरकी पर हम कब कने के ढोलकी पर चुमा लेब कहा है हम ना हूं ए का है हम सोचनी कि एकदम कनेक्शन एकदम मारी ओठे पर आय हाँ तनी जाए से पहले खा लो ओठे ये क्या करिए करी माई का अरे तनी माई का रे उठे पर मरिया मोहर में बमला के बसे करा पे मारे के बा और कोई के नहीं मारे के अरे हमके छोड़ दली का रे भलो खानी का हमके छोड़ दली का सर्व साफ बाहर भी कदम सहका कर रखले बिया सहका कर रखले बिया लड़की के का करी आता ना निमन पैदा कइले बानी माने हमारे में दोष बाटे काहे कौन करम कइनी जाके भगवान हमनी के भोगे के दे देले बाड़न पीछे पीछे दौड़े खाती लड़कन का जिम्मेवारी माई के होला वो समझा कर रखिया सा पता ना समझा बापे के समझाई निमन आदमी के न समझावल जाला के पागल सन के समझावल जाला चली आई के ना का हमर गोल बिया कहा कहियो एक बलमो खाते खाई पड़ा के करे घर खड़े रे कोना के जमा लड़े गर्दना गनी दमा का बोल तो हिम्मत से बोले रे नहीं हां कोका छोटा झके हेने लेके हेने तर माई के फोसरो मार दे तू ही एकरा के चिन्ह त नहीं रहुआ है को के कर लइका हो हट कर हट कर अरे के सोवत केवाड़ी में बन क के मारत नहीं के करे के धरी है लइका के धरी है का लगी रे हट कर माई के बमला मत बमला मामला हो राती में लेके सुता बलू मोटकी के मोटका मोटकी गइल बाजार मोटका गिरा बिचे बाजार तू जाना तड़ो के हमर लड़की पागल बिया बोलल जरूरी बा हमरा लड़की से पागल का मोटकी के ना छोड़ आई मैया आई मुड़िया जई बताओ सास माई हमरो बतिया सुनो हाय धारा होय कर धारा हाय धारा सास माई कौन धारा सास माई कौन अच्छा यही हमर दामाद बन मेरे करिया था पॉपी खो पहले पॉपी खो कौन दामाद खानी है भैया और पागल बौरा के कौन सरवा डोली ले जाए हमरा ई समझ में बात कौन पहले बा माय गॉड बमला तोरे संग भागो चल अरे कहां रे भगना से ला नहीं है तो हे भगना से कहां चल चल अरे फोफी खाए तो फोफी ले लीना पहले तब खाए के जो मेरे चीना तो नहीं के करे घर के हो हैं करे ना मनबे माफी तो बाबू के का नाम रे आए घुर भर एकर बाप का नाम प्रभु है फिरंगिया के लड़का हुआ के कौन फिरंगिया के लेके चली हां चल दानी बानी हम एकरा घरे चल हम घरे ना जाए जितना मन करे उतना मार दो जा काहे ना जेबे रे तो बाप के फोन करी रहन दे काहे ना जेबे तो बाप के फोन लगा करी फोन हां कर बात हला गुनी क्या भाई आ गुला हो हां तार लड़का का करता है का पता है तो हई काया बुढ़ाऊ ये संस्कार अपना बेटा के देले बड़ो करे भलाई
अब तो अपने माई के मारल जाला आई हे करिया अपने खाली माई के? बिया करबे रे या। तू हे तना सुघर बाड़े खेलन बिया रहर में कैसे ही रहर हिल गई बता दो रहर कैसे हिल गई जाके तू देखले रहलू ह हम देखनी हां हम देखनी पहले तो लोग कहे देखले रहलू करे के बाद धोके झूठा रहर में कुछ नहीं तो कहते हगे गनी ओमाले कोई बूढ़ आदमी निकल ये रहे आई दादा ये रहे ए बाबू ये रहे आ तना तार बाबू सुघरे बाड़न हमरा मार डाले कि जाता नहीं हम तार माई के फोसरो ना ना लेबो लइकिया के हमर उ अमौ के हमर ओकर बापा बा ई तो फूल का कुल से बच्चा लखड़ा बना से एकदम में कबू को हां ए देखा हट एगो ना की तो लोग समझ ना गोड़ा काट हां हम ना गोड़ा काट हां तो क्या बताओ थे कि एक दिन तो हर लड़की ना आके हमारा घरे बांध के गोड़ हाथ में हमारा लड़का के लेके हाँ। ओकर बाद घर से भागे कोई वाला कहिए नहीं हम हटे तो तू कौन निमर वाला मौगी का हमर हम सोले वाला अरे ना जीरो हाँ। मतलब कोई दरस पागल बेटी तो रो विश्वास कोने पहले अपन बेटी के आगे समझा नहीं आया आ ये हरकत देखला हमारा लड़का के आरोप उठावे ला पहले अपन लड़की के समझा लिया तब उठिया हम जाते ए बुढ़ाऊ लड़का के समझा दिया ना तो आपकी निगाह में आ जियनु त काट के भरे में ससमाई। काट के बिक ये दे हाल है। बस माई वो हमार बमला हम ओकरे संगे जात नहीं बाय जे हारे ला अपने से हारे ला हां का पहले से करब? मुंह सिखल तो ऐसा काम ना कर भगवान ऐसन जिंदगी में दे देले बड़न के लेके भोगे के पड़ी ओकर दोस्त नहीं के दोस्त हार बा चल अब हमार दोस्त बा हाँ, तो केकर दोस्त रउआ बा? खून में तनको दोसे हमार का दोस्त बाटे? हमें नहीं हरे से लेके आई नहीं राव तो है ही नहीं है